जम्मो संगवारी मन ला जोहार। संगवारी हो, मितान के तो सगाई हो गे हवय और ये वीडियो तीसरा या चौथा पार्ट आप मन बर लेके आए हौं। और ये वीडियो में आप मन ला मैं ह एक ऐसे शख्सियत मन से मिलाहूँ, एक ऐसे फैमिली से मिलाहूँ आप मन ला, जेन ह आप मन ला यूट्यूब के माध्यम से खूब मनोरंजन और एंटरटेन करथे विथ फैमिली। और सास बहू के तो मिसाल हे मन ह। तो वो फैमिली से मिलाहूँ, राजन भैया और दिलीप टेलर के नाम से फेमस हे। और एक चैनल हे भाभी जी के, जेन म साथ फैमिली पूरा आथे, व्लॉग विथ रोशनी। तो ओखर लिंक मैं डिस्क्रिप्शन बॉक्स में दे दे हूँ, आप मन चैनल में जाके विजिट करो, मया दुलार आशीर्वाद दो। और साथ ही साथ मोरो चैनल ला घलो देख लो भाई, सब्सक्राइब नहीं करो, आप मन भुला जात हो। तो सबले पहले आप मन सब्सक्राइब करो, वीडियो ला लाइक करो, ज़्यादा ज़्यादा शेयर करो। और दिलीप भाई के लिए आप मन का कहना चाहत हो, दोनों की जोड़ी कैसे लगत हे, कमेंट्स करके बताओ, बधाई संदेश दो, जो देना है दो। और दिलीप भाई के अगर चैनल अभी सब्सक्राइब नहीं करे तो ओला भी सब्सक्राइब करो। और हमर कैमरामैन हे सीएम मानिकपुरी जी, ओकरो चैनल के लिंक दे दे हौं आप मन ला। तो सब ला मया दुलार आशीर्वाद दो। तो चलो संगवारी हो, अब इंटरव्यू देखथन सुनथन। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप मन देखत हो आपके अपन चैनल सीजी नरेश हो। संगवारी हो, आज हमन पहुंचे हवन खुर्सीपार मा, जी हाँ, दिलीप भाई के सगाई हे, दिलीप माने मोर मितान के सगाई हे। और सगाई के कार्यक्रम में बहुत सारा मेहमान मन पहुंचे। उही बेरा में बेमेतरा से चल के पहुंचे हवय हमारे साथ में राजन भैया, राजन देवांगन जी हे, जेन ह दिलीप टेलर के नाम से फेमस हे, अपन पिताजी के नाम से जो चैनल चलात हे वो देश विदेश सबो जगह पूरा नाम फैले हुए हे। साथ ही साथ विथ फैमिली ओमन ह एक अउ चैनल बनाए हे व्लॉग विथ रोशनी, जेमा पूरा परिवार आके आप मन ला एंटरटेन करथे, बहुत मनोरंजन करथे। और हमन वीडियो ला लगातार देखत आत रहेन, तो आज मौका मिल गे कि यहाँ हम मुलाकात करे के। तो भैया ला हमन स्वागत करथन हमर चैनल मा, सीजी नरेश मा। भैया, आप मन के बहुत बहुत स्वागत हे। पहली बार आपसे मुलाकात होइस, बहुत अच्छा लगिस हे। पहली बार मुलाकात तो करे, लेकिन हमन आपकी वीडियो लगातार देखत रहे। हाँ, नहीं, नहीं, मैं भी आपके नाम बहुत सुने रहे हूँ, सीजी नरेश करके, लेकिन आज पहली बार मुलाकात करके बहुत अच्छा लगिस। जी। और आप मन अपन चैनल में आए के लिए मौका दे, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद हे। धन्यवाद भैया। तो दिलीप भैया जो कि मोर मितान छत्तीसगढ़ में का पूरा देश विदेश में फेमस हे हमर भैया, ओकर सगाई के आज कार्यक्रम हे, तो कैसे लगत हे आप ला, कतका खुशी होत हे? अरे, बहुत खुशी और बहुत इज्जत मान सम्मान के साथ बुलाए रहिस हे, तो आना तो बनत रहिस हे। जी, जी। हालांकि आए में मोला थोड़ा सा देरी हो गई, जी, जी। लेकिन फिर भी मैं कहूँ कम से कम दिलीप भाई के बात ला रखे बर हमन ला पहुंचना चाहिए। बिल्कुल। और अच्छा लगथे जब ऐसे मतलब साथी कोई क्रिएटर हे जो अगर ओकर कोई सुख के काम हे, पारिवारिक काम हे तो आना चाहिए बिल्कुल। तो सबो झन विथ फैमिली पहुंचे हो? हाँ, हाँ, बिल्कुल, विथ फैमिली। सबो झन? हाँ। और बाबूजी? वो घर में हो। अब घर रखवार छोड़ के आए हो? हाँ। जी। वही बस ला छोड़ के आए हन, बाकी वैसे तो हमन सबके सब जात हन, जी, जी। लेकिन आज घर में कुछ काम चलत हे, एकर वजह से आज ओला छोड़ के आए हन। जी। त कतेक बेरा के रेंगे रहे हो और का तकलीफ थोड़ी होइस हे? नहीं, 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 हमन ला सिर्फ 1 घंटा लगिस हे आवत ले। जी। और हमन सीधा मतलब बेमेतरा से भिलाई रूट पकड़ के आए हन। दिलीप भाई के लिए का कहना हे? अतका सुघर वीडियो बनाथे और मितान के मितानिन मिल गए हो, तो का कहना हे? बहुत दिन से तलाश रहिस हे कि मितानिन मिल जाए करके, फाइनली आज मिल गए, सगाई वगैरह हो गए। जी। और बहुत जल्दी शादी भी हो जाही और इसने अपन काम करते रहय, कारोबार ओकर इसने चकाचक रहय, आगे उन्नति करत रहय। बस यही ओकर लिए शुभकामनाएं हैं। आप मन के जैसे वीडियो हमन देखथन कि आप मन ह ब्लाउज कटिंग के लिए, ओकर से जुड़े कपड़ा के जितना भी कटिंग हे, ये सब चीज मतलब लेके जाते हो, कहाँ कहाँ जाथे आप मन इंडिया के, बाहर कहाँ? हाँ, पूरा ओवरऑल इंडिया में और विदेश में भी कुछ कुछ देश में जाथे, जैसे कि कनाडा हे, ऑस्ट्रेलिया हे, अमेरिका वगैरह हे, तो वहाँ कुछ कुछ पार्सल अपन जाते रहते हैं। जी। आप मन के जैसे हमन व्लॉग विथ रोशनी करके जो चैनल हे, ओमे हमन देखथन विथ फैमिली आप मन आथव, खूब सारा एंटरटेन करथव, कतका समय निकालथव, कब कब आप मन? नहीं, ओकर लिए हमन ला ज्यादा से ज्यादा मतलब हे, जैसे कोई प्रोग्राम में गया ना, तो दिन में 2 से 2.5 घंटा ऐसे लग जाथे। जी। और ओकर लिए मैं पर्सनल एडिटर भी रखे हुए हूँ, वो सिर्फ और सिर्फ हमन एक शौक के तौर पे ओला करत हन। जी। काबर ओमा हमन ला कोई इनकम वगैरह तो कुछ होना नहीं है। जी। लेकिन फिर भी मतलब का हे, आदमी अपन काम से थोड़ा फ्रस्ट्रेट हो जाथे। जी। तो ओकर वजह से हमन सोचेन कि नहीं, कम से कम थोड़ा बहुत एंटरटेनमेंट होना चाहिए, हमरो मन के एंटरटेनमेंट हो जाथे और पब्लिक के भी एंटरटेनमेंट हो जाथे। जी, जी। तो जितना देखइया हे, ओमन ला एंटरटेन करे के उद्देश्य रहिथे, साथ ही साथ अपन फैमिली खुश रहे और देखने वाला मन घलो खुश रहे, ऐसे ओकर सोच हे भैया के। आए हन तो यहाँ भी व्लॉग कंटिन्यू चलत हे, वहाँ मोबाइल हे, आपके भी वीडियो हो चुके हैं, वो आज ही कल के व्लॉग में। क्या बात है, क्या बात है। तो हमारे साथ में गुड़िया हवय, ये दे, कैसे बेटा, कहाँ है? मैं। हेलो, जय जोहार। बोलो, जय जोहार। जय जोहार। का नाम हे सबले पहले? हम तो जानत हन आपके नाम ला, लेकिन आप बताओ, का नाम हे? रिया बाबू। हाँ? रिया बाबू। रिया बाबू, हाँ, बाबू, बाबू, बाबू ऐसे नहीं करना, बाबू ऐसे नहीं करना करके दिन भर मम्मी करा डांटत रहिथे ना, है ना? हाँ, बोलो। हाँ। हाँ। हाँ, ठीक है। और अब ठीक लगिस यहाँ आए तभी खुश है? नाश्ता करेस ना? हाँ। चॉकलेट खाएस कि समोसा खाएस? चॉकलेट। दादी तक आए, नहीं आए? हाँ। दादी आए? हाँ। कहाँ है दादी? वहाँ। वहाँ दे, जान रही दादी, हाँ। तो संगवारी हो, देख सकत हो, वीडियो के साथे साथ देखते हो आप मन, बहुत मस्ती नटखट अंदाज में कॉमेडी करते रहिथे। और हमारे साथ में फिर माता जी हवय, है ना, जेन मन हा सास बहू के उखर मन के जो नटखटपन चलते रहिथे व्लॉग विद रोशनी मा, और भाभी जी घलो हवय, तो वो उखर मन से जाने कोशिश करथन कि आज ये जो कार्यक्रम है, ये मा कैसे लगत हे और चल के आए हे, का कुछ कहना है। भाभी जी नमस्ते, जय जोहार। नमस्ते, जय जोहार। बहुत अच्छा लगत हे दिलीप भैया के सगाई में आहन तो बहुत ज्यादा, मतलब एकदम बार बार फोन लगा रहिस हे भैया कि आना है, आना है करके। सगाई हो गए, ओखर बाद पहुंचत हन हमन, लेकिन फिर भी बहुत ज्यादा खुशी होत हे। अतना निमंत्रण दे रहिस हे, पहुंच गए, वो काफी है। अच्छा, आज मितान के मितानिन मिल गए, का कुछ कहना है? बहुत खुशी होत हे, बहुत दिन से तलाश रहिस हे मितानिन मिल जाती, सबके पार्टनर मिल गए रहिस हे, भैया के नहीं मिले रहिस हे, तो बहुत दिन से तलाश रहिस हे। आज फाइनली वो दिन पूरा हो गए, आज वो दिन आ गए, मितानिन मिल गए, तो बहुत खुशी होत हे हमन ला। जी। जैसे कि आपके व्लॉग विद रोशनी चैनल है, ओमे आप सास बहू के नटखटपन और बहुत सारा सामाजिक अच्छा अच्छा बात रहिथे, कैसे आप मन सास बहू के कॉम्बिनेशन है और लोगन सुघर ओला प्यार देथे, ओकर बारे में थोड़ा बता दो। हमन सहेली भी हरन, सास बहू भी हरन, माँ बेटी भी हरन, तो हमन जो भी कुछ भी बात रहिथे, कहीं भी आना जाना रहिथे, दोनों कोई साथ में शेयर करथन और साथ में ही आथन जाथन, खाथन पीथन, जो भी करना रहिथे साथ में ही करथन। तो संगवारी हो, एक आज के दौर पे सास बहू के पटाए नहीं, मतलब झगड़ा आए दिन होत रहिथे, वो समय में अगर देखा जाए, है ना, रोशनी विद व्लॉग में जो देखे बर मिलथे, वो कहीं ना कहीं एक समाज ला एक बड़ सुघर संदेश दे के काम करथे कि आज के डेट पे भी अगर आप चाहो सास अपन बहू ला बेटी के तौर पे रखना चाहो या फिर सास ला बहू ह माँ के तौर पे, तो कितना आसान हो जाथे ये चीज ला, ये दिखथे और रियल भी है। तो हमन हा अब बहू से तो मिल लेन, अब सास से मिलबो, मतलब माता जी से मिलथन। माता जी, जय जोहार। गला ठीक रहा चाहे कुछ रहा, ऊँ ऊँ करके कुछ भी हो बोलना पड़ेगा। कैसे लगत बता? बहुत अच्छा लगत हे। जय जोहार छत्तीसगढ़। नहीं, सही, आज मोर गला एकदम से। मितान के बारे में का कहना है? मितान के बारे में का आवाजे नहीं खुलत बेटा आज। नहीं, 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 बोले लगी, हम तो अब पहली बार पहुंचाए हैं, हम तो वीडियो देखत रहिथन बिकट, लेकिन आज पहली बार पहुंचाए हैं, छोड़बे नहीं करन। मितान के बारे में का कहना है, ये बताओ। मैं सच में नहीं बोल सकूँ आज, एकदम गलत। बाबूजी कहाँ है? बोला, काबर छोड़ के आ गए हो आप? बाबूजी घर में काम करत हवे। अकेला छोड़ दे? अकेला छोड़ दे मोला भी। ठीक है, चलो तो ठीक है, अभी नहीं बोलत हे माता जी ह, तो हमन ना एक बार समय निकाल के, संगवारी हो, एक बार समय निकाल के घर जाबो और घर में जाके खूब सारा बात करबो। तो संगवारी हो, ये रहिस हवय राजन भैया और पूरा विद फैमिली पहुंचे हवय। तो बस ऐसने ही वीडियो देखत रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और दिलीप भाई के लिए आप मन कमेंट्स में लिखो और बधाई दो, संदेश दो, बिहाव में आए बर तैयारी कर ले रहो। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो कैमरामैन भीषम वर्मा के साथ मैं सीजी नरेश, धन्यवाद, जय जोहार। और चैनल ला भाई के सब्सक्राइब कर लो ना, लिंक मैं डाल दे डिस्क्रिप्शन में। धन्यवाद।